जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। आशा करता हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, ब्लॉगिंग मतलब कि अभी स्टार्ट करत हूँ। दिखाओ टाइम ला, 8 बज के 5 मिनट होथे और ये हरे रात के है। तो मैं हर आज मतलब कि बनात रहे हूँ कुछ स्पेशल। तो का स्पेशल बनत रहिस हे यहाँ पे दिखाओ, हमर यहाँ बनत हे बिरयानी, जो कि लाइट बंद के कारण संगवारी हो आप मन ला बाकी तो नहीं दिखा पाए, लेकिन आप मन हा मतलब कि अगर रेसिपी वाला जानना चाहत हो तो ब्लॉग में बिरयानी रेसिपी डले हवे है ना चैनल में, तो ओमा आप मन जाके देख सकत हो। और पूरा अगर रेसिपी देखना है तो, और बाकी देखो बन चुके हैं, पूरा कंप्लीट हो चुके हैं। और जो चावल भी बने हैं तेकर पानी ला इही में मतलब कि रख दे हन दम करे के लिए, है ना। अभी 5 मिनट अउ फिर ये पक जाही। और ए तरफ बन गई है दाल, जो कि अभी सीटी खुले नहीं हवे। और ये बने है रायता, जो कि सब चीज़ कंप्लीट हो गए है ना। जीरा और काला नमक और डले है धनिया पत्ती, पुदीना पत्ती। और ये जब बना लूँ ना, खुलही ना संगवारी हो, फिर दिखाऊँ, काबर कि ना आज इतना बारिश हो है, बहुत ज़्यादा बारिश हो है। और चलो थोड़ा सा दिखा देती हूँ आप मन ला, इतना बारिश हो है तेला। और ये देखो आराम से टीवी देखते हुए पढ़ाई वगैरह हो गए। इतना बारिश। पूरा फ्लोर गीला हो गया नीचे संगवारी हो। अभी थोड़ा रुके बारिश है, लेकिन नीचे में पूरा भरे है, देखिए ना, नीचे गाड़ी रखन तेकर पूरा भर चुके हैं। तो यही कारण ना आप मन ला मैं हर नहीं दिखा पाया, और लाइट भी पूरा बंद रहिस हे। तब बिरयानी तो बन जाथे, एला ना, एला ऑफ कर देता हूँ, है ना, टाइम हो चुके है खा। तो फिर आप मन ला एला खोलहूँ, ओकर बाद दिखाहूँ। और संगवारी हो, 2 दिन के ब्लॉग ला एक साथ ऐड करूँ, आज एला आधा हो गए है ना। और का बोलथे, संगवारी मन के कमेंट ब्लॉग ऐसे करके ना, मतलब कमेंट पढ़ते हुए वाला बनाए हूँ, वहू ऐड कर दूँ आप मन के। तो एकरे कारण बोलथों संगवारी हो, बने बने लाइक तो करे करो भर भर के, लेकिन कमेंट भी एकदम बढ़िया बढ़िया वाला से करे करो, जेकर से कमेंट वाला भी ब्लॉग बनात हूँ और बढ़िया भी लगथे मोला भी कि आप मन अच्छा अच्छा एकदम सुघर सुघर कमेंट करे छव। त आप मन के नाम के साथ बताए में बहुत ही अच्छा लगथे, मोला बहुत खुशी होथे और आप मन ला भी अच्छा लगी कि आप मन के नाम के साथ बताओ, है ना। तो मोला बता दूँ आप मन ला, और एहर पूरा बन जाथे, फिर दिखाऊँ आप मन ला। तो संगवारी हो, बिरयानी रेसिपी वाला ना आप मन हा ब्लॉग चैनल में जरूर से देखना, आगे के वीडियो में अपलोड कर चुके हवों। मतलब कि मैं अपन वाला घर में रहत रहूँ ना, तब के उस टाइम के डलाए हुए है, तो नहीं देखे हूँ तो जाके देख लूँ। तो चलो फिर आगे बने रहो, खुलही फिर गरम गरम खाते हुए दिखूंगी आप मन ला। फिर से स्टार्ट हो गए, देखो। संगवारी हो, हमर बिरयानी बन के हो गई रेडी फाइनली। तो फुल बिरयानी पार्टी, तो फुल बिरयानी पार्टी चलत हे, देखो आप मन। कैसे लागत हे? देना बोलोगे कुछ? कैसा लग रहा है बिरयानी खा के? फुल पार्टी। और इधर चंद्रकांत भी। चंद्रकांत, बिरयानी खा के कैसे लागत हे? हाँ, जस्ट अभी टेस्ट भी नहीं करे हवे। और फर्स्ट टाइम हमारे घर बिरयानी खात हे, है ना? ये तो फर्स्ट है ना? अच्छा है। अब का, कौन से वाला सादा बिरयानी का है बताहू? वो देख, ठीक है, टंगड़ी खींचा थे चिकन, तो चिकन बिरयानी हरे संगवारी हो। और लाइट ऑफ रहिस ना, एकर कारण तो आप मन ला दिखा भी नहीं पाए। तो बन गए और खाना पीना स्टार्ट। थोड़ा इसे वैसे तो कुछ कर लो। तो संगवारी हो, चलो थोड़कुन मेहर मतलब कि संगवारी मन के जोन जोन कमेंट आहे बढ़िया बढ़िया वाला सब, तेन ला भी आप मन के नाम के साथ बता देत हूँ, है ना। तो आज से ही स्टार्ट करत हूँ, बहुत कुछ ना मैं कमेंट के रिप्लाई दे देत हूँ तो वो हर तो हट जाथे। तो चलो करत हूँ, यहाँ पे सूरज कोल्हे भाई ज्वाइन होए हे, है ना, वो हर हरे गढ़चिरौली से। तो नाइस दी बोलत हे, आज के जो मेहर वीडियो बनाए हूँ ना, कोठा म पैरा डारेच नहीं होते वाला में। और ओकर बाद आहे चतुर सिंह के बहुत सुघर कहा थे लाइव में, और जो सही बात है ना करके मैं शॉर्ट बनाए हूँ एक ठो, तेन मा सिरतोन मा कहाथे। तो हर्षिता कहाथे, इमोजी डाले हे। अभिनय जी बोलत हे, वो भी हा हार्ट इमोजी डाले हे। डिम्मी कहाथे, बहुत अच्छा दीदी करके, है ना, नोज पिन कलेक्शन में, तो thank you Dimmi. Tanesh Marikpuri, तो नोज पिन कलेक्शन में वो नाइस दीदी बोलत हे, तो thank you Tanesh भाई। टुकेश्वर साहू, नाइस दीदी जीजू बोलत हे, हम दोनों हा मतलब कि रील्स बनाए हैं हस्बैंड वाइफ एक साथ, तो उमे। और मुकेश सिन्हा बोलत हे, वहू हर इमोजी डाले हैं शॉर्ट में। मनोज साहू, काबर उदास हस कहाथे। तो थोड़ा से स्माइल नइ देत हँव तो काबर उदास हस बोलत हे। इंदु डहरिया सीजी ब्लॉग, वो मिट्ठू बेटा के साथ रील्स बनाए हों तो वो हर हार्ट डाले हे, है ना। और एक जगह और इंदु डहरिया ब्लॉग, वो हर मतलब कि आज ही मोर सब्सक्राइबर संगवारी बनिस हे। मोहन नाइस सॉन्ग बोलत हे, मतलब कि हम दोनों हस्बैंड वाइफ बनाए हन तेन मा। और मनीष मरकाम, बहुत अच्छा दीदी बोलत हे, तो thank you Manish भाई। और एक ठो बनाए हों ना शॉर्ट में फनी वाला, तो ओमे भी मनीष मरकाम एकदम हंसी के डाले, काबर कि एकदम कॉमेडी वाला हे ता। तो विन्नी बोलत हे, बहुत सुग्घर मोर दीदी हा, तो काकरो नजर ना लगे इसे करके। तो thank you Vinni बहिनी। और मोर विन्नी बहिनी के भी यूट्यूब में चैनल हे विन्नी सीजी ब्लॉग, तो ओला सपोर्ट करहू संगवारी हो। चतुर सिंह यादव बहुत बढ़िया कहाथे नोज पिन कलेक्शन ला। और चमन लाल देवांगन जबरदस्त बोलत हे, बइठ कोठा में पैरा डाले नइ हों वाला गाना में। उषा रानी सिन्हा, बिना मेकअप के कितना अच्छा दिखत हस दीदी कहाथे। क्यूट, thank you Usha Rani Sinha बहिनी, रेड साड़ी के लिए। तो रेड साड़ी भी अच्छा दिखत हस बोलत हे आकेश कुमार। तो आकेश कुमार के का नाम शायद तक पायल ऐसे कुछ हवय। तो आकेश कुमार वो काला चश्मा में शॉर्ट बनाए हे ना, तो ओमे ऐसे करके डाले हे। सीजी प्रीति पाल, नाइस दीदी बोलत हे, बइठ कोठा में पैरा डाले नइ हों वाला शॉर्ट में। और जेन जेन संगवारी नहीं देखे हो, जाके जरूर से देखना, है ना। चतुर सिंह जय हो, सूरज कोल्हे नाइस दी, तो अनिकेत विश्वकर्मा, तो वो हर हरे बॉम्बे से, है ना, बॉम्बे के, हाँ, बॉम्बे से ही है प्रॉपर। और बताया जैसे ध्यान में नहीं आवत हवे, तो अनिकेत भाई हा अच्छा है वो भाई है। और छोटू पटेल बहुत सुंदर झक्कास कहाथे। तो संगवारी हो, चलो इतना ही है आज। रूपा सीजी ब्लॉग भी नाइस दी। प्रकाश कुर्रे वेरी गुड, हेलो ब्यूटीफुल दी बोलत हे, thank you. भावना के भी thank you भावना। भोजराज साहू, मेहा गुपचुप खाथों जी, पूर्णिमा जी कहाथे। तो ठीक है, thank you भाई। चलो संगवारी हो, कमेंट बहुत ज़्यादा हो गई, तो कमेंट यहीं पे एंड करथन। और इसने बढ़िया बढ़िया से कमेंट देत रहू, जेकर से मैं आप मन ला आप मन के नाम के साथ लेटेस्ट कमेंट ला बताऊँ। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग अतनी दूर तक, और मिलबो नया वाला ब्लॉग में। वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर लेहू।